ਬਰਸੀ ਖਟੜ ਗਿਆ ਸੀ ਖਟਕੇ ਲਿਆਂਦੀ ਰੂਹ ਬਾਰੀ ਬਰਸੀ ਖਟੜ ਗਿਆ ਸੀ ਖਟਕੇ ਲਿਆਂਦੀ ਰੂਹ ਨਵੇਂ ਰੰਗ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੁਪਰ ਸਟਾਰ ਨੂੰ ਨਵੇਂ ਰੰਗ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੁਪਰ ਸਟਾਰ ਨੂੰ ਨਵੇਂ ਰੰਗ ਵਿੱਚ ਆਇਆ ਵੇਖੋ ਸੁਪਰ ਸਟਾਰ ਨੂੰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਦਿੱਤੀਆਂ ਅਸੀਸਾਂ ਤੁਹਾਡਾ ਪਿਆਰ ਪ੍ਰਵਾਨ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਮੁਹੱਬਤ ਸਦਕਾ ਸੁਪਰਸਟਾਰ ਨੂੰ ਸੀਜ਼ਨ 2 ਦਾ ਆਗਾਜ਼ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਸਾਡੇ ਇਸ ਪੂਰੇ ਸਫ਼ਰ ਨੂੰ ਸਾਡੇ ਹਰ ਇੱਕ ਐਪੀਸੋਡ ਨੂੰ ਇੰਨਾ ਪਿਆਰ ਦੇਣ ਲਈ ਲੈ ਕੇ ਆ ਰਹੀ ਹਾਂ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਸੁਪਰਸਟਾਰ ਨੂੰ ਸੀਜ਼ਨ 2 ਨਵੇਂ ਰੰਗ ਵਿੱਚ ਉਂਝ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਨੂੰਹਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਦਰਜਾ ਹੈ ਉਹ ਧੀਆਂ ਤੋਂ ਵੀ ਉੱਚਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਪਰ ਘਰ ਦੀ ਨੂੰਹ ਆਪਣੀ ਸਾਰੀਆਂ ਆਸਾਂ ਆਪਣੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਉਮੀਦਾਂ ਆਪਣੇ ਸਾਰੇ ਸੁਪਨਿਆਂ ਨੂੰ ਸੰਜੋ ਕੇ ਇੱਕ ਘਰ ਵਿੱਚ ਜੋ ਖੁਸ਼ਹਾਲੀ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੀ ਹੈ ਭਾਵਨਾਵਾਂ ਦਾ ਸਾਗਰ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੀ ਹੈ ਉਹ ਸ਼ਲਾਘਾਯੋਗ ਹੈ ਘਰ ਦੀ ਨੂੰਹ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਉਹ ਜੋ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀਆਂ ਜੋ ਫਰਜ਼ ਨਿਭਾਉਂਦੀ ਹੈ ਉਹ ਵੀ ਸ਼ਲਾਘਾਯੋਗ ਹੈ ਹੈਗੇ ਆ ਜੀ ਮੋਹਾਲੀ ਸ਼ਹਿਰ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਵਾਉਣ ਜਾ ਰਹੀ ਹਾਂ ਸਾਡੀ ਅੱਜ ਦੀ ਸੁਪਰ ਸਟਾਰ ਨੂੰ ਦੀਪ ਪਾਗੋ ਦੇ ਨਾਲ ਭਾਬੀ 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 ਰੁਕੋ ਰੁਕੋ ਕੀ ਹੋਇਆ ਆਕਾਂਕਸ਼ਾ ਭਾਬੀ ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੇ ਚੱਲੇ ਹੋ शो शुरू करिए फैमिली वेट कर रही है भाभी फैमिली तो मैंने याद आया तुहाडा नहीं अपना दिल करता कि अपनी फैमिली नु अपने पेके घर भी तुसी जाया हो कदे दिल तो बहुत करता है कांक्षा पर की करा शूट्स च इतना बिजी हुन्नी है पर जे तुहाडी ये जिम्मेवारी मैं ले ला क्योंकि पता की है मैं भी तो कदे कदे ब्याह कराना है ना ते मेरे भी बहुत सारे सपने ने कि मैं अपने सहुरे घर नु किद्दा सांभूंगी तुसी तो बहुत कुछ सीख लिया इन फैमिली तो हुण मैं भी इन्हां सुपरस्टार नूहां तो कुछ ना कुछ सीखना चाहनी हां बिल्कुल आकांक्षा मैनू भी लगता है मैनू भी थोड़ी जी छुट्टी मिल जाएगी मैं भी पेके घर हो आवांगी सारिया नू मिल आवांगी ते ठीक है भाभी फिर सुपरस्टार नू सीजन 2 थोड़े दिन लई मैं होस्ट कर ला कर लो थैंक यू भाभी चलो जी आओ शुरुआत करते हैं मैं तुहानू थोड़े दिन बाद मिलांगी तद तक लई आकांक्षा तुहानू मिलवाएगी साडियां सुपरस्टार नूहां दे नाल फिलहाल असी अज पहुंच गए जी मोहाली ते इत्थे अज दी जेड़ी पहली सुपरस्टार नूह है जिन्हां दा नाम है दीपा पाकू उन्हां नूं मिलन लई मैं बहुत एक्साइटेड हाँ क्योंकि उन्हां बारे मैं इन्ना ज्यादा सुन लिया है ना वो प्रोफेशनली मेकअप आर्टिस्ट दे तौर ते काम करदे ने नाल नाल अपना घर अपना बच्चा अपना परिवार सांभदे ने ते आओ चलदे हां फिर देखदे हां दीपा पाकू जी सुपरस्टार नूह उन्हां दे परिवार नूं मिलदे हां दीपा पाकू लोकां दी नजर च ओ मेरी नूह है पर मेरी नजर च ओ मेरी बहुत ही प्यारी बेटी है दीपा पागू मेरी वाइफ मैनू बड़ा मान है दीपा ते कि जिस हिसाब नाल दीपा एज एन मदर एज एन चाइल्ड एज एन वाइफ सारा कुछ इकट्ठा मैनेज कर रही है मेरी वाइफ दे जान तो बाद सानू इदां लग्या सी कि साडे घर दे विच किसी चीज़ की कमी आ गई बहुत वड्डी कमी आ गई पर मेरी इस धी ने मेरी इस बेटी ने वह सारिया कमियां पूरियां कीतियां ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਪ੍ਰਾਊਡ ਮਹਿਸੂਸ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜਦੋਂ ਦੀਪਾ ਆਪਦੇ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨਲ ਕੰਮ ਨੂੰ ਵੀ ਇੰਨੇ ਸਿੰਸੀਅਰਲੀ ਮੈਨੇਜ ਕਰਦੀ ਹੈ ਮੈਂ ਦੀਪਾ ਪਾਗੂ ਦੀ ਮਦਰ ਔਰ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਮਾਣ ਹੈ ਆਪਣੀ ਬੇਟੀ 'ਤੇ ਔਰ ਅਗਲੇ ਪਰਿਵਾਰ 'ਤੇ ਵੀ ਜਿਵੇਂ ਉਹਦੀ ਮਦਰ ਇਨ-ਲਾਅ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਆਪਣੇ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨ ਨੂੰ ਹਰੇਕ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਅਪਣਾਇਆ ਮੈਂ ਸਲੂਟ ਕਰਦਾ ਇਸੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਜਿਹਨੇ ਇੰਨੀ ਮਿਹਨਤ ਕੀਤੀ ਹੈ ਔਰ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਜ਼ੀਰੋ ਤੋਂ ਇੱਕ ਹੀਰੋ ਦੇ ਤੌਰ 'ਤੇ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾ Love you, बेटा मैं अपनी बेटी तो बहुत खुश हाँ so, I am very proud of you, दीपा Love you. आज असीं तुहानूं जिस सुपरस्टार नूं ना मिलवाण जा रहे हैं ਉਹਨਾਂ ਦੇ ਕਿਆ ਹੀ ਕਹਿਣੇ ਨਾ ਸਿਰਫ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਕਾਬਲੀਅਤ ਨੂੰ ਸਾਬਿਤ ਕੀਤਾ ਬਲਕਿ ਵਿਆਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਹੀ ਮਾਇਨਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਸੁਪਰਸਟਾਰ ਨੂੰ ਬਣ ਕੇ ਵੀ ਦਿਖਾਇਆ ਸੋ ਬਹੁਤਾ ਟਾਈਮ ਨਾ ਲੈਂਦੇ ਹੋਏ ਆਓ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਾਉਂਦੇ ਹਾਂ ਸੀਜ਼ਨ ਦੀ ਪਹਿਲੀ ਸੁਪਰਸਟਾਰ ਨੂੰ ਨਾਲ ਜਿਸਦਾ ਨਾਮ ਹੈ ਦੀਪਾ ਪਾਗੂ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਦੀਪਾ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਕੀ ਹਾਲ ਚਾਲ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਤੁਸੀਂ ਸੁਣਾਓ ਆਕਾਂਕਸ਼ਾ ਜੀ ਮੈਂ ਵੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਪਹਿਲੇ ਇਹ ਦੱਸੋ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕਰਦੇ ਕੀ ਹੋ ਮੈਂ ਬਾਈ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨ ਮੇਕਅਪ ਆਰਟਿਸਟ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਂ ਅਸੀਂ ਇਸ ਐਪੀਸੋਡ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਣਨਾ ਹੀ ਜਾਣਨਾ ਹੈ ਪਹਿਲੇ ਮੈਨੂੰ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਇੰਟਰੋਡਿਊਸ ਕਰਵਾ ਦਿਓ ਇਹ ਜੀ ਸਾਡੇ ਫੈਮਿਲੀ ਦਾ ਛੋਟਾ ਪੈਕੇਟ ਵੱਡਾ ਧਮਾਕਾ ਹੈ ਇਹ ਮੇਰਾ ਬੇਟਾ ਸ਼ਹਿਜ਼ਾਨ ਇਹ ਮੇਰੇ ਹਸਬੈਂਡ ਨੇ ਰੁਕਸ ਪਾਗੂ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ
ਉਹ ਮੇਰੇ ਫਾਦਰ ਇਨ ਲਾਅ ਨੇ ਪ੍ਰਗਟ ਭਾਗੂ ਜੀ ਇਹ ਆਲਮੋਸਟ 35 ਇਅਰਸ ਨਾਲ ਮਿਊਜ਼ਿਕ ਇੰਡਸਟਰੀ ਨਾਲ ਜੁੜੇ ਹੋਏ ਹੈ ਉਹ ਮੇਰੇ ਪਾਪਾ ਨੇ ਮੰਗਤ ਮੱਕੜ ਜੀ ਉਹ ਮੇਰੇ ਮੰਮਾ ਨੇ ਹੈ ਕਾਂਤਾ ਮੱਕੜ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਇਹ ਸਾਡੇ ਨੇਬਰ ਹੈ ਕਹਿਣ ਨੂੰ ਹੀ ਨੇਬਰ ਹੈ ਵੈਸੇ ਸ਼ਜ਼ਾਨ ਦੀ ਦਾਦੀ ਲੱਗਦੇ ਨੇ ਇਹ ਮੇਰੀ ਫਰੈਂਡ ਹੈ ਗਰਿਮਾ ਹੈਲੋ ਹੈਲੋ ਬਹੁਤ ਪਿਆਰਾ ਪਰਿਵਾਰ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਕਿਨ ਹੁਣ ਬਾਰੀ ਹੈ ਸਾਡੀ ਪਹਿਲੀ ਗੇਮ ਦੀ ਜਿਸ ਦਾ ਨਾਮ ਹੈ ਨੂ ਸਾਡੀ ਸੁਪਰਸਟਾਰ ਦੇਸੀ ਕਲਾਕਾਰ ਇਸ ਗੇਮ ਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਰੂਲਸ ਮੈਂ ਸਿੰਪਲੀ ਸਮਝਾ ਦਿੰਨੀ ਆ ਬਹੁਤ ਸਿੰਪਲ ਜਿਹੇ ਰੂਲਸ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਇਹ ਹੈਡਫੋਨਸ ਤੁਹਾਡੇ ਕੰਨਾਂ ਤੇ ਲੱਗੇ ਹੋਣਗੇ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ 뮤직 ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੋਏਗਾ ਪੂਰਾ ਲਾਊਡ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਪਰਿਵਾਰਿਕ ਮੈਂਬਰਾਂ ਨੂੰ ਕੁਝ ਸ਼ਬਦ ਦੱਸੂਗੀ ਉਹ ਕਿਸੇ ਜਗ੍ਹਾ ਦਾ ਨਾਮ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿਸੇ ਐਕਟਰ ਦਾ ਨਾਮ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿਸੇ ਦਾ ਵੀ ਨਾਮ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਤੇ ਤੁਸੀਂ ਉਹ ਸ਼ਬਦ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿੱਦਾਂ ਮਰਜ਼ੀ ਸਮਝਾਓ ਚੀਖੋ ਚਿੱਲਾਓ ਇਸ਼ਾਰੇ ਕਰੋ ਕਿਉਂਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਸੁਣ ਰਿਹਾ ਇਹ ਜਾਂ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਇਸ਼ਾਰੇ ਸਮਝਣਗੇ ਜਾਂ ਤੁਹਾਡੇ ਲਿਪਸਿੰਗ ਨੂੰ ਪੜਨਗੇ ਸੋ ਕਲੀਅਰ ਹੈ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸੋ ਤੁਸੀਂ ਇਹ ਹੈਡਫੋਨਸ ਲਗਾ ਲਓ ਤੇ ਗਾਣੇ ਚੱਲ ਪੈਂਦੇ ਆ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਸੁਣੂਗਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕੁਛ ਸੁਣ ਰਿਹਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਸੁਣ ਰਿਹਾ ਸੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਗਾਣੇ ਚੱਲ ਪਏ ਜੀ ਤੇ ਮੇਰਾ ਪਹਿਲਾ ਸ਼ਬਦ ਹੈ ਦਿਲ ਲੱਗੀ ਦਿਲ ਲੱਗੀ दिल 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 लगी ये लगी माना माना दिल लगी दिल लगी दिल लगी बज्जी दिल लगी दिल बज्जी दिल लगी दिल लगी लगी दिल लगी दिल लगी अगला शब्द है या गल है क्यामत से क्यामत तक ऊपर लिपसिंग करके ना समझाऊंगे क्यामत से क्यामत तक एक जना समझाओ मैं तो कहनी इजी रहेगा क्यामत से क्यामत तक क्यामत क्यामत मैंने कुछ नहीं पता लग रहा है कुछ और ट्राई करो कुछ और ट्राई करो कयामत कयामत क क क क यामत क क यामत मत हाँ या कयामत कयामत से कयामत से कयामत तक तो अगला शब्द है जी शिलोंग चुप लोंग चुप श श श श ਵੱਡਾ ਹਾਂ ਵੱਡਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਲੰਬਾ ਕਰੋ ਲੰਬਾ ਸ਼ਿਲੋਂਗ ਸ਼ਿਲੋਂਗ ਸੋ ਅਗਲਾ ਸ਼ਬਦ ਹੈ ਜੀ ਮਾਧੁਰੀ ਦੀਕਸ਼ਿਤ ਮਾਧੁਰੀ ਦੀਕਸ਼ਿਤ ਮਾਧੁਰੀ ਬੋਲ ਕੇ ਕਿਵੇਂ ਕਿਵੇਂ ਦੱਸੀ ਮਾਂ ਤੇ ਵਾਹ ਮਾਂ ਉੱਤੇ ਵਾਹ ਕਰਨ ਹੁੰਦੇ ਆ ਨਾ ਮਾਂ ਤਾਂ ਬਹੁਤ ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹਦੇ ਵੀ ਹੈ ਮਾਂ ਕਮੰਡਲ ਹੁੰਦਾ ਨਾ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ बहुत प्यार करते हैं हम तुमसे डांस हाँ एक्ट्रेस टीवी पे अच्छी डांस नहीं नहीं एक दो तीन चार चार पाँच छः सात आठ नौ दस गाना एक दो तीन चार गाना डांस एक दो तीन चार डांस कौन कर दिया डांस एक दो तीन चार पांच माधुरी दीक्षित सो
अगला ते आखरी क्लू है अमरिंदर गिल। नाइस। तुसी अमरिंदर गिल दा गाना। गिटार, माइक, सिंगिंग, सिंगर। अमरिंदर गिल। किमें दसी है? गिल। सिंगर गाना। सिंगर है। अमरिंदर। अमरिंदर। अमरिंदर गिल। अमरिंदर। और की दस सकते? गाना भी गाना, टीवी ते भी आना। अमरिंदर गिल। तो तुसी उतार दो जी। सो तुसी ये राउंड बहुत सोना निभाया, तो तुसी बन दियो न्यू साडी सुपरस्टार। दीपा जी, वैसे तो मैं तुहाडे परिवार नूं लगभग जान ही गई हां, लेकिन क्योंकि तुहाडी फैमिली मैंबर्स जिहड़े आ म्यूजिक इंडस्ट्री नाल बहुत ज़्यादा जुड़े हुए है, सो मेरे कोल ना कुछ अजिहे शब्द है जिहड़े म्यूजिक इंडस्ट्री नाल जुड़दे आ, ते मैं तुहानूं उह शब्द दसूंगी ते तुसी जिन्ने भी परिवारिक मैंबर तुहाडे इत्थे बैठे हुए आ उहनां विच्चों उह शब्द जिहड़ा सब तों ज़्यादा किसी ते टुकदा है, बस तुसी उहदा नाम लै देना। सो मेरा पहला शब्द है जी ड्रम्स, यानी घर दे विच सब तों ज़्यादा रौला कौन पाउंदा है? अनडाउटडली मेरा बेटा शहज़ान सब तों ज़्यादा रौला, सारा दिन रौला पाउंदा है। सो अगला शब्द है जी गिटार, यानी कि घर दे विच सब तों ज़्यादा स्टाइलिश कौन है? स्टाइलिश मेरे हस्बैंड रुक्स पाउंदे। अग्री करते हो सारे? बिल्कुल। सो अगला शब्द है जी फ्लूट, यानी कि सुरीला, ते घर दी फ्लूट कौन है? मेरे फादर इन लॉ। सो इस गल ते लगदा थोड़ा जिहा मसला भी हो सकदा है, क्योंकि रुक्स भी गांदे ने ते तुहाडे फादर इन लॉ भी गांदे ने। अगला है जी कीबोर्ड, यानी कि अपनी उंगलां ते नचाउंदा कौन है? ओ फिर मैं कहूंगी शहज़ान। नहीं, दीपा। सो अगला शब्द है जी वायलिन, यानी कि सब तो ज्यादा मिठा शांत सुभा किदा? मिठा शांत सुभा मेरे पापा दा। वैसे इस गल ते मैं भी अग्री करदी हां, क्योंकि जदों दा एपिसोड शुरू होया सर बहुत आराम नाल प्यार नाल बैठे हुए ने। जिवें कि दीपा जी मैं देखिया कि तुहाडे सासू मां यानी कि मदर इन लॉ नहीं हैगे इस परिवार दे विच, ते व्याह तों बाद नूहां वास्ते सस बहुत जरूरी हुंदी है। हां जी, ते तुहाडे वास्ते किन्नी कु उहनां नूं उहनां दी जिहड़ी कमी है तुहानूं लगदी है? देखो मैनूं लगदा इह कमी तां शायद कोई भी नहीं पूरी कर सकदा, मतलब जो उहनां तुसीं उह तां सीगा ही, बट मेरे फादर इन्होंने मैनू वो कमी कभी नहीं महसूस होने दी। जिस दिन मैं आई हाँ इस घर च व्याह के, मेरे फादर इन्होंने सब तो ज्यादा लाड किया है मेरा। कितना चैलेंजिंग रहा बिना सास तो पूरे ससुराल परिवार को सामना? मैंने लगता है एक मदर इन लॉ यही होंगी है जो सारा कुछ नूह सिखाती है, आके किदा रिस्पोंसिबिलिटी हैंडल करना है, सारी गाइडेंस उन्हों का देना उन्होंने काम होंगे, बट मेरे को चीज़ नहीं सी। पर मैनू इन्ना सी कि मैं आंदे ही सारे परिवार नू आपदा मन लिया, तो उदे करके मैं रिस्पोंसिबिलिटी निभाना आसान हो गया मेरे लिए, जदों कि सारे मेरे नाल सी उदों। अंकल जी मैं देख सकती हाँ कि दीपा जी की तुहाडे नाल बहुत ज्यादा अटैचमेंट है, तो तुसी अपने नूं लई की कहना चाहोगे? मेरे कोले सब तो पहले तो अल्फाज नहीं है मेरी इस बेटी लई। बेटा मेरा सी और बेटी सी मैं सी, जे बेटी ने तो अपने घर जाना सी एक दिन, अज नहीं तो कल। लोगों ने सानू बड़ा डराया कि तुहानू दुबारे मैरिज करनी चाहिए है, बच्चे तो आप अपने कम्मा च लग जाएंगे, तुहानू किसी ने पूछना नहीं है। बट मैं अपनी जित अड़िया होया सी कि मैं क्या मैं मैरिज नहीं करनी, तो परमात्मा है उसने देखना सारा कुछ, मैनू अच्छा ही करेगा मेरे लिए। और वाकई परमात्मा ने ऐसा मैनू गिफ्ट दिता इस बेटी के रूप के जो मतलब मैं हर पल उस महसूस करदा है। दीपा जी की मम्मा बहुत इमोशनल हो रही है। जिस घर च सस नहीं हैगी, जिस घर च ऑलरेडी कोई बुजुर्ग लेडी नहीं हैगी सांभण नूं नूं नूं, उस घर च तुसी कुड़ी नूं भेजना सी ते उदों डर सीगा दिल दे विच? देखो जदों आपां नहीं जानदे उदों तो दिल च थोड़ा जिहा हुंदा ही है, लेकिन जदों बेटी इस घर च गई कोई फिक्र नहीं। वैसे तुसी मैं देख लिया कि बहुत सोहने परिवार तुहानूं मिलिया, बहुत सोहना, ते इह परिवार जदों मिलिया
ਉਹ ਸਫ਼ਰ ਕਿੱਦਾਂ ਸ਼ੁਰੂਆਤ ਹੋਈ? ਇਹਨਾਂ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਪਹਿਲੇ ਆਇਆ ਸੀ, ਉਹ ਆਇਆ ਸੀ ਮੇਰੀ ਮਾਸੀ ਦੀ ਕੁੜੀ ਦੇ ਥਰੂ। ਫਿਰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਦੀ ਫੋਟੋ ਆਈ ਤਾਂ ਮੇਰੀ ਫਰੈਂਡ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕਿਹਾ ਵੀ ਇਹ ਤਾਂ ਬੜਾ ਹੈਂਡਸਮ ਜਿਹਾ ਗੁੰਡਾ ਲੱਗਦਾ। ਕਿਉਂ? ਉਹ ਇਸ ਲਈ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸਿੰਪਲ ਸੀ। ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਦੋਂ ਫੋਟੋ ਆਈ ਸੀ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਮੁੰਦਰੀਆਂ ਪਾਈਆਂ ਹੋਈਆਂ ਸੀ, ਮੋਟੀ ਜਿਹੀ ਚੇਨ ਪਾਈ ਹੋਈ ਸੀ, ਤਾਂ ਦੇਖ ਕੇ ਥੋੜ੍ਹੀ ਲੁੱਕ ਉੱਦਾਂ ਦੀ ਵੈਲੀਆਂ ਜਿਹੀ ਵਾਲੀ ਲੁੱਕ ਸੀ। ਪਾਪਾ ਨੂੰ ਵੈਸੇ ਲੇਕਿਨ ਇਹਨਾਂ ਦੀ ਫੈਮਿਲੀ ਬਹੁਤ ਪਸੰਦ ਸੀ, ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜੇ ਵਿਚੋਲੇ ਸੀ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਟਰੱਸਟ ਸੀ। ਇਹ ਮੈਨੂੰ ਮਿਲਣ ਆਏ, ਮਤਲਬ ਫੈਮਿਲੀ ਮੈਨੂੰ ਦੇਖਣ ਆਈ, ਫਿਰ ਮੈਮ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲੀ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਹਾਂ ਕਰਤੀ ਸੀ। ਅੱਛਾ, ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਜਦੋਂ ਦੀਪਾ ਜੀ ਦੀ ਫੋਟੋ ਆਈ ਆ, ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਕਿ ਅੱਛਾ ਇਸ ਕੁੜੀ ਨਾਲ ਰਿਸ਼ਤਾ ਹੋਣ ਲੱਗਾ, ਤੁਹਾਡਾ ਫਸਟ ਰਿਸਪੋਂਸ ਕੀ ਸੀ? ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਉਂ ਮੇਰਾ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਇੰਟਰਸਟ ਸੀ ਵੀ ਵਿਆਹ ਕਰ ਦਿਓ ਮੇਰਾ, ਹੈ ਨਾ। ਮਤਲਬ ਉਹ ਤਾਂ ਬਚਪਨਾ ਵੀ ਸੀਗਾ, ਅਤੇ ਘਰਦੇ ਜਦੋਂ ਵੀ ਪੁੱਛਦੇ ਵੀ ਮਜ਼ਾਕ 'ਚ ਜਾਂ ਕੋਈ ਵੀ ਆਉਂਦਾ ਕਹਿੰਦੇ ਤੇਰਾ ਵਿਆਹ ਕਰ ਦੀ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਹਾਂ ਕਰ ਦਿਓ, ਹਾਂ ਕਰ ਦਿਓ। ਫਿਰ ਜਦੋਂ ਦੀਪਾ ਦੀ ਫੋਟੋ ਆਈ ਮੇਰੇ ਕੋਲ, ਤਾਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਅੱਛੀ ਲੱਗ ਰਹੀ ਹੈ ਕੁੜੀ, ਅਤੇ ਬਾਕੀ ਮਿਲ ਕੇ ਦੇਖਦੇ ਹਾਂ। ਫਸਟ ਟਾਈਮ ਮੈਂ ਨਹੀਂ ਗਿਆ ਸੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਘਰੇ, ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਦੇਖਣ ਆਉਣਾ ਸੀਗਾ, ਅਤੇ ਮੇਰੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕਜ਼ਨ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਨਾਲ ਹੀ ਸੀਗਾ ਬਿਲਕੁਲ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰੇ ਬੈਠੇ ਸੀ, ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਆਏ ਸੀਗਾ ਵੀ ਪਾਪਾ ਹੋਰੀ ਬੈਠੇ ਹੋਣੇ, ਮੈਂ ਫਟਾਫਟ ਜਾ ਕੇ ਉੱਥੇ, ਮੈਨੂੰ ਫੋਨ ਆ ਰਿਹਾ ਸੀ ਵੀ ਆ ਜਾ, ਅਤੇ ਮੈਂ ਜਦੋਂ ਹੀ ਪਹੁੰਚਿਆ ਫਟਾਫਟ ਮੈਂ ਗੇਟ ਖੋਲਿਆ, ਅਤੇ ਅੱਗੇ ਦੀਪਾ ਬੈਠੀ, ਕੋਈ ਹੋਰ ਹੋਰ ਬੈਠਾ ਨਾ ਮੇਰੀ ਫੈਮਿਲੀ ਦਾ, ਮੈਂ ਇੱਕਦਮ ਡਰ ਗਿਆ, ਤੇ ਮੈਂ ਫਟਾਫਟ ਜਾ ਕੇ ਵਾਸ਼ਰੂਮ 'ਚ ਵੜ ਗਿਆ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤਾਂ ਵਾਸ਼ਰੂਮ 'ਚੋਂ ਨਿਕਲੇ ਹੀ ਨਹੀਂ, ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ ਆਲਮੋਸਟ ਅੱਧਾ ਪੁਣਾ ਘੰਟਾ ਵਾਸ਼ਰੂਮ 'ਚ ਬੈਠੇ ਰਹੇ ਹੈ। ਫੋਨ ਆ, ਫਿਰ ਮੈਂ ਪਾਪਾ ਨੂੰ ਫੋਨ ਤੇ ਫੋਨ ਕਰਾਂ ਵੀ ਪਾਪਾ ਆਓ ਤੁਸੀਂ ਜਲਦੀ ਆਓ, ਥੋੜੇ ਟਾਈਮ ਬਾਅਦ ਪਾਪਾ ਆਏ, ਫਿਰ ਮੈਂ ਵਾਸ਼ਰੂਮ 'ਚ ਨਿਕਲ ਕੇ ਫਿਰ ਸੈਟਲ ਹੋਇਆ। ਦੀਪਾ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਸ਼ੁਰੂਆਤ ਦੇ ਵਿੱਚ ਕਹਿ ਰਹੇ ਸੀ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣੀ ਸਟੱਡੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਵਿੱਚ ਛੱਡਣੀ ਪਈ ਸੀ ਵਿਆਹ ਕਰਕੇ, ਉਹਦੀ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਬਣੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਸਟੱਡੀ ਨਹੀਂ ਕੰਟੀਨਿਊ ਕਰ ਪਾਏ? ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਇਹ ਸੀ ਕਿ ਮੇਰੇ ਪਾਪਾ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਦੀ ਫੈਮਿਲੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਸੀ, ਉੱਤੋਂ ਰੁੱਖ ਇੰਨੇ ਸੋਹਣੇ ਸੁਨੱਖੇ ਸੀ, ਤਾਂ ਥੋੜ੍ਹਾ ਹੋ ਹੀ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਫਿਰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਵਿਆਹ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਵੱਲ ਆਉਣਾ ਚਾਹੂੰਗੀ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਦੀਪਾ ਜੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਨਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਿਰਫ ਨੇਬਰ ਹੋ ਬਲਕਿ ਸ਼ੈਜ਼ਾਨ ਦੀ ਦਾਦੀ ਵੀ ਹੋ। ਇਹ ਤਾਂ ਸ਼ੈਜ਼ਾਨ ਨੇ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਟਾਈਟਲ ਹੈ। ਅੱਛਾ, ਇਹ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਜਦੋਂ ਆਇਆ ਨਾ ਫਸਟ ਟਾਈਮ, ਇਹਨੇ ਮਤਲਬ ਉਦੋਂ ਹੀ ਮੈਨੂੰ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਦੇਖ ਕੇ ਹੀ ਕਹਿਤਾ ਦਾਦੀ, ਤਾਂ ਮਤਲਬ ਉਹ ਬਹੁਤ ਪਿਆਰਾ ਲੱਗਿਆ ਇਹਨੇ ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਦਾਦੀ ਕਿਹਾ ਨਾ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਆਉਂਗੀ, ਤੁਸੀਂ ਦੀਪਾ ਦੀ ਬੈਸਟ ਫਰੈਂਡ ਹੋ, ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਬੈਸਟ ਫਰੈਂਡਸ ਇਕੱਠੀਆਂ ਹੁੰਦੇ ਆ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਗੋਸਿਪਸ ਕਰਦੀਆਂ ਨੇ, ਸੋ ਤੁਸੀਂ ਤੇ ਦੀਪਾ ਜਦੋਂ ਇਕੱਠੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹੋ, ਸੋ ਕੀ ਕਾਮਨ ਟੌਪਿਕ ਰਹਿੰਦਾ ਗੱਲਾਂ ਕਰਨ ਦਾ? ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਤਾਂ ਅਸੀਂ ਫਰੈਂਡਸ ਹੈਗੇ ਹਾਂ, ਬਟ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਭੈਣ ਹੀ ਸਮਝਦੀ ਹਾਂ। ਜਦੋਂ ਤੱਕ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲ ਨਾ ਕਰਾਂ ਮੇਰਾ ਜੀ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ, ਤੇ ਜਦੋਂ ਵੀ ਅਸੀਂ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਵੀਡੀਓਜ਼ ਰੀਲਸ ਇਦਾਂ ਦੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਬਣਾਉਂਦੇ ਹਾਂ ਤੇ ਹੱਸਦੇ ਹਾਂ, ਤੇ ਮੇਰਾ ਜਿਹੜਾ ਬੇਟਾ ਹੈ ਉਹ ਵੀ ਸ਼ਿਜ਼ਾਨ ਦੀ ਏਜ ਦਾ ਹੈ, ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਮਦਰਹੁੱਡ ਵੀ ਡਿਸਕਸ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਬੱਚੇ ਜਦੋਂ ਪੈਦਾ ਹੁੰਦੇ ਆ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬੀਆਂ ਵਿੱਚ ਇੱਕ ਬੜੀ ਪਿਆਰੀ ਜਿਹੀ ਰਸਮ ਹੁੰਦੀ ਹੈ ਗੁੜਤੀ ਦੇਣਾ, ਸੋ ਇਹਨੂੰ ਕਿਸ ਦੀ ਗੁੜਤੀ ਹੈ? ਮੇਰੀ ਗੁੜਤੀ ਹੈ। ਤੇ ਉਹਦੇ ਥੋੜੇ ਦਿਖਦੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਗੁੜਤੀ ਦੇ ਅਸਰ ਦਿਖਦਾ? ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ, ਇਹ ਪੂਰਾ ਦਾ ਪੂਰਾ ਛੋਟੇ ਰੁੱਖ ਸੀ। ਤੇ ਅਗਰ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਹਸਬੈਂਡ ਦੇ ਨੇਚਰ ਨੂੰ ਕਿਸੇ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਡਿਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਕਿੱਦਾਂ ਡਿਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰੋਗੇ? ਮੈਂ ਇੱਦਾਂ ਕਹੂੰਗੀ ਵੀ ਆਈ ਥਿੰਕ ਹਰ ਕੁੜੀ ਇਹੀ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਮੈਨੂੰ ਇੱਦਾਂ ਦਾ ਹੀ ਹਸਬੈਂਡ ਮਿਲੇ। ਐਟੀਟਿਊਡ ਵੈਲੀਆਂ ਲਈ ਤਾਂ ਕੋਈ ਵੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ, ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਸੌਫਟ ਨੇਚਰ। ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਉਹ ਗੱਲ ਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਝੂਠਾ ਪਾ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਫਸਟ ਇੰਪ੍ਰੈਸ਼ਨ ਇਜ਼ ਦਾ ਲਾਸਟ ਇੰਪ੍ਰੈਸ਼ਨ, ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਉਹ ਗੱਲ ਬਿਲਕੁਲ ਝੂਠੀ ਹੈ ਜੀ। ਦੀਪਾ ਜੀ ਤੇ ਰੁਕਸ ਦੀ ਜੋੜੀ ਹੈਗੀ ਹੈ ਜਮਾ ਹੀ ਲੌਂਗ ਲਾਚੀਆਂ ਵਰਗੀ, ਤੇ ਹੁਣ ਮੇਰੇ ਅਗਲੇ ਰਾਊਂਡ ਦਾ ਨਾਮ ਵੀ ਹੈ ਲੌਂਗ ਲਾਚੀ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰਾਂਗੇ ਤੁਹਾਡੀ ਕੰਪੈਟੀਬਿਲਟੀ। ਕੰਪੈਟੀਬਿਲਟੀ ਯਾਨੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਕਿੰਨਾ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਦੇ ਹੋ ਤੇ ਕਿੰਨਾ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨਾਲ ਸਹਿਮਤ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹੋ। ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਬਾਕਸਿੰਗ ਗਲਵਸ ਪਏ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਗਲਵਸ ਪਾ ਲਓ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਕੁਝ ਸਵਾਲ ਪੁੱਛੂੰਗੀ, ਜੇਕਰ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਚੀਜ਼ ਦੀਪਾ ਜੀ ਕਰਦੇ ਆ ਜਾਂ ਦੀਪਾ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਉਹ ਚੀਜ਼ ਰੁਕਸ ਜੀ ਕਰਦੇ ਆ, ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਪੰਚ ਮਾਰਨਾ। ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਡਿਸਐਗਰੀ ਕਰਦੇ ਹੋ ਕਿ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਰਦੀ, ਤਾਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਪੰਚ ਮਾਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਠੀਕ ਹੈ? ਸੋ ਪਹਿਲਾ ਸਵਾਲ ਹੈ ਜੀ, ਦੀਪਾ ਜੀ ਤੇ ਰੁਕਸ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਦੋਨਾਂ ਵਿੱਚੋਂ ਕੌਣ ਗੱਲ ਗੱਲ ਤੇ ਚਿੜ ਜਾਂਦਾ ਜਾਂ ਨਾਰਾਜ਼ ਹੋ ਜਾਂਦਾ ਜਾਂ ਮੂੰਹ ਬਣਾ ਲੈਂਦਾ? ਗੱਲ ਗੱਲ ਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ, ਮਤਲਬ ਕਦੀ ਕਦੀ। ਸੋ ਅਗਲਾ ਹੈ ਜੀ, ਸਾਰਾ ਦਿਨ ਗੈਜਟਸ ਅੱਗੇ ਕੌਣ ਬੈਠਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ? ਸਾਰਾ ਦਿਨ ਤਾਂ ਫੋਨ ਦੇਖਦੇ ਨਹੀਂ, ਤੇ ਸਕਰੀਨ ਟਾਈਮ ਚੈੱਕ ਕਰ ਲੋ ਹੁਣੇ। ਮੇਰਾ ਮੇਰੇ ਕੰਮ ਦੇ ਵਾਸਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਗੈਜਟਸ ਹੈ ਨਾ, ਕੰਮ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ। ਅਗਲਾ ਸਵਾਲ ਹੈ ਜੀ, ਗੱਲ ਗੱਲ ਤੇ ਮਜ਼ਾਕ ਬਣਾਉਣ ਦੀ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦਾ ਜਾਂ ਛੇੜਨ ਦੀ ਮਜ਼ਾਕ ਉਡਾਉਣ ਦੀ ਕਿਹਦੀ ਆਦਤ ਹੈ? ਤੁਸੀਂ ਕੀ ਐਸਾ ਮਜ਼ਾਕ ਉਡਾਉਂਦੇ ਹੋ ਇਹਨਾਂ ਦਾ? ਕਿਹੜੀ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਤੇ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ? ਸਾਰਾ ਦਿਨ ਤੇ ਹਰ ਗੱਲ ਤੇ। ਇਹ ਐਕਚੁਅਲੀ ਕੀ ਹੈ ਨਾ, ਇਹ ਆਪ ਹੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਵੀ ਮੈਂ
मोटी होगी, फिर अच्छा। कहोगी मेरे कपड़े नहीं आ रहे, फिर खाना भी सबसे ज्यादा आप ही है तो मतलब ऑब्वियसली फिर वो मजाक बन जाता होता थोड़ा थोड़ा फिर। तो अगला सवाल है तुहाडे दोनों विचों किन्नू रिश्तेदारा च बैठना या विचरना चंगा नहीं लगता? सानू दोनों नू ही चंगा लगता है, दोनों नू चंगा लगता ऑलमोस्ट। हां सो अगला सवाल है तुहाडे दोनों विच जदों लड़ाई हुंदी है तां लड़ाई जिहड़ी है वो आर्ग्यूमेंट जिहड़ी है जितदा है? जितदा क्यों थोड़ी आर्गुमेंट पावर ज़्यादा है मतलब एक्चुअली मेरे वो जेड़े की होंदे फैक्ट्स वो बड़े सही होंदे वैसे मुंडे ना हमेशा यही लगता है कि साडे फैक्ट्स ज़्यादा चंगे है बट ए होंदा नहीं है। सो अगला सवाल है जी फोन कर करके कौन एक दूजे नु पुछदा है कि खाना खा लिया तुसी ठीक हो? मैं पुछदा मैं ही पुछदी मैं ही कॉल करदी खाना मैं ही बनाऊं बारो ऑर्डर नहीं तो जाके पी जाती है। अच्छा चाय भी बाहरों जाके पींदा मतलब फ्लेवर चाय पींदी बाहरों है करो तो करो पियोगी तो मेरे हाथ दी बस। सो अगला सवाल है दोनों विचों एक गल नु खिचन दी या ज्यादा बहस करन दी आदत किन्नू है? कौन अपने प्यार ना या हसके जे घरदियां तो गल मनवा लैंदा है? बहुत जोर दी पिया सो अगला है जी ते आखरी सवाल है लौंग लाची दा चुगलियां करन दी या गॉसिप करन दी आदत तुहाडे दोनों विचों किन्नू है? मैनू तो नहीं है पर मैनू भी नहीं सी कि पर मैं नहीं मारे तो मैं नहीं करदी पर मैं भी नहीं करदा। सो इस तो साबित हुंदा है कि तुहाडी जोड़ी जिहड़ी है लौंग लाची वर्गी है क्योंकि तुहानू जिहड़े एक दूजे नूं तुसीं पंच मारे बड़े घट सीगे सो तुहाडी कंपैटिबिलिटी जिहड़ी काफी वधिया है। सो लौंग लाची राउंड जिहड़ा इत्थे कंप्लीट हुंदा है। तुहाडी और रुक्स दी अरेंज मैरिज है सारी फैमिली साडी अगे बैठी सी ते असी पिछे बैठे सीगे रिक्लाइनर्स ते ते मैं देख रही हां कि रुक्स पूरा टाइम मूवी देख रहे मैं कि इन्हां ने मैनूं वैलेंटाइनस डे ते बुलाया ते इन्हां सारा सारा ध्यान मूवी च एक बार भी मेरे च आंखों ही आंखों ने पहले कुछ दिन बात ब्याह तो बाद तुसीं जाणे आ इन्हां नूं या फिर जदों हनीमून यानी कि पहली बार तुसीं जदों घूमणगे उस तो बाद ए थोड़ा तुहाडे नाल रोमांटिक होए कि हल्ले भी ओदा दे ने? हनीमून तां साडा जी पुछो ही ना बस हुण तो मैं जरूर पुछूंगी ਤਨਨ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਕੀ ਹੋਇਆ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਕੀ ਹੋਇਆ ਐਕਚੁਅਲੀ ਕੀ ਹੋਇਆ ਜੀ ਮੈਂ ਸਾਰੇ ਬੈਠੇ ਆ ਨਾ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਤੇ ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਵੀ ਚਲੋ ਡਿਸਾਈਡ ਕਰ ਲੈਂਦੇ ਸਾਰੇ ਬੈਠੇ ਹੀ ਹੈਗੇ ਤੇ ਵੀ ਸਾਨੂੰ ਸਾਰੇ ਸਲਾਹ ਦੇਣ ਲੱਗ ਗਏ ਇੱਥੇ ਚਲੇ ਜਾਓ ਇੱਥੇ ਚਲੇ ਜਾਓ ਪਲੇਸ ਬਾਅਦ ਚੋਂ ਡਿਸਾਈਡ ਹੋਈ ਪਰ ਬੰਦੇ ਪਹਿਲਾਂ ਡਿਸਾਈਡ ਹੋ ਗਏ ਵੀ ਕੌਣ ਕੌਣ ਜਾ ਰਹੇ ਨਾਲ ਔਰ ਮਤਲਬ ਆਲਮੋਸਟ ਮੇਰੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ 26-27 ਜਣੇ ਹੋਣਗੇ ਅਸੀਂ ਡੇਢ ਦੋ ਸਾਲ ਦੇ ਬੱਚੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 65 ਈਅਰਸ ਤੱਕ ਦੀ ਰੇਂਜ ਸੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਸੋ ਅੱਛਾ ਜਗ੍ਹਾ ਕਿਹੜੀ ਗਏ ਸੀ ਫਾਈਨਲੀ? ਗੋਆ। ਐਸੀ ਮੈਮਰੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਵੀ ਹਸਾਉਂਦੀ ਹੈ? ਇੱਕ ਗੱਲ ਇਹ ਸੀ ਜਿੱਦਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੋਕੇਸ਼ਨ ਗੋਆ ਦੀ ਹੈ ਤਾਂ ਓਬਵੀਅਸਲੀ ਸ਼ਾਰਟ ਡਰੈਸਸ ਸ਼ਾਰਟ ਸਕਰਟਸ ਪਾਉਣਾ ਬਣਦਾ ਹੈ। ਪਹਿਲੇ ਦਿਨ ਹੀ ਪਾਪਾ ਬੁਲਾਉਣ ਆਏ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਅਤੇ ਮੈਂ ਮਿਡੀ ਸਕਰਟ ਪਾ ਰੱਖੀ ਸੀ। ਪਾਪਾ ਨੇ ਐਂਟਰ ਕਰਦੇ ਗਏ ਕਹਿੰਦੇ ਅੱਜ ਤਾਂ ਦੀਪਾ ਨੇ ਸਭ ਤੋਂ ਲੰਬੇ ਕੱਪੜੇ ਪਾਏ ਹੋਏ ਅਤੇ ਬਾਕੀ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਸ਼ਾਰਟਸ ਪਾ ਰੱਖੀਆਂ। ਤੁਹਾਡੇ ਹਸਬੈਂਡ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਬਾਰ ਬਾਰ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਬਿਲਕੁਲ ਰੋਮਾਂਟਿਕ ਨਹੀਂ ਹੈ ਪਰ ਜਦੋਂ ਰੋਮਾਂਸ ਦੀ ਗੱਲ ਆਉਂਦੀ ਜਾਂ ਸਰਪ੍ਰਾਈਜ਼ ਜਾਂ ਗਿਫਟਸ ਦੀ ਗੱਲ ਆਉਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਵੀ ਬਿਲਕੁਲ ਢਿੱਲੇ ਹੋ ਕਿ ਤੁਸੀਂ ਥੋੜ੍ਹਾ ਰੋਮਾਂਟਿਕ ਹੈਗੇ ਉਸ ਮਾਮਲੇ 'ਚ? ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਢਿੱਲੀ ਹਾਂ ਪਰ ਮੈਂ ਕਈ ਵਾਰੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਰਪ੍ਰਾਈਜ਼ ਦੇਣ ਦੀ ਬਟ ਇਹ ਸਰਪ੍ਰਾਈਜ਼ ਲੈਣ 'ਚ ਵੀ ਢਿੱਲੇ ਹੈ ਮਤਲਬ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇਹ ਹਾਲ। ਇਹਦਾ ਧਿਆਨ ਉੱਥੇ ਹੁੰਦਾ ਵੀ ਮੈਨੂੰ ਸਰਪ੍ਰਾਈਜ਼ ਦਿਓ। ਅੱਛਾ ਕਦੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਸਿੰਗਿੰਗ ਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਸਰਪ੍ਰਾਈਜ਼ ਦਿੱਤਾ? ਕਦੇ ਕੋਈ ਸੌਂਗ ਡੈਡੀਕੇਟ ਕੀਤਾ? ਸਾਡੀ 5th ਵੈਡਿੰਗ ਐਨਿਵਰਸਰੀ ਸੀ, ਫੈਮਿਲੀ ਡਿਨਰ ਸੀ, ਉਦੋਂ ਸਾਰੇ ਬੈਠੇ ਸੀ, ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਕਿਹਾ ਚਲੋ ਵੀ ਗਾਣਾ ਸੁਣਾਓ। ਇਹਨਾਂ ਦਾ ਫੇਵਰੇਟ ਗਾਣਾ ਹੈ ਮਨ ਭਰਿਆ ਦੀਪ ਰਾਗ ਭਾਜੀ ਦਾ, ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਵੀ ਚਲੋ ਹੁਣ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਨਾਲ ਤਾਂ ਰਿਲੇਟਡ ਨਹੀਂ ਹੈ ਪਰ ਮੇਰਾ ਫੇਵਰੇਟ ਹੈ, ਮੈਂ ਆਹੀ ਗਾ ਦਿੰਦੀ। ਤੇ ਅੱਜ ਮੌਕਾ ਵੀ ਹੈ, ਮਹਿਫਿਲ ਵੀ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ, ਤੇ ਦੀਪਾ ਜੀ ਤੁਸੀਂ ਕਿਹੜਾ ਗਾਣਾ ਗਾਉਣਾ ਚਾਹੋਗੇ ਅੱਜ? ਜਿਹੜਾ ਵੀ ਇਹ ਗਾਣਾ ਚਾਹਣ।
इश्क तेरा इश्क मैनू रोण न देवे, इश्क तेरा इश्क मैनू सोन न देवे, इश्क तेरा इश्क मैनू रोण न देवे, इश्क तेरा इश्क मैनू सोन न देवे। जो जो तू बोलेंगी ओ मैं कर जाऊंगा, हसदे हसदे प्यार दे बिच मैं मर जाऊंगा, जो जो तू बोलेंगी ओ मैं कर जाऊंगा, हसदे हसदे प्यार दे बिच मैं मर जाऊंगा, पर प्यार तेरा मैनू कुछ होने ना देवे, इश्क तेरा इश्क मैनू रोण न देवे। How sweet. आकांक्षा जी तुसी तां मैनू सरप्राइज ही दित्ता, मैं सोचिया फर्स्ट सीजन वांगू मिशा जी आणगे। ये गल तो मैं वैसे तो सारे दसदा कि मीशा जी नहीं आना सी, मतलब मेरे भाभी जी ने तो सानू पता ही है, तो मैं भाभी नूं कहा कि भाभी तुसी भी अपने पेके घर जाओ, तुसी सीजन वन च इन्नियां फैमिलीज़ नूं मिले तो कभी ना कभी मेरा भी तो विआह होना है, तो मैं भी तो नूँ हाँ तो कुछ ना कुछ सीख ला, तो इस करके अज मैं आई हाँ। लेकिन तुसी फिक्र नहीं करनी है, तुहानू मीशा जी की असी बिल्कुल कमी नहीं होने देनी है, तो आ देखो तुसी अगर उन्होंने मिस कर रहे हो। सत श्री अकाल दीपा भागू जी, बहुत बहुत मुबारकां तुहानू कि तुसी साडी अज दी सुपरस्टार नूं हो, और मेरियां बेस्ट विशेस तुहाडे नाल ने, शुभकामनावां तुहाडे नाल ने, ते सॉरी कि मैं उत्थे नहीं हाँ, पर मैं तुहानू सारियां नूं बहुत मिस कर रही हाँ, और मैं यही उम्मीद और यही विश्वास नाल कह सकदी हाँ कि तुहाडा यह एपीसोड बहुत सोहना जाण वाला। उम्मीद करदी हाँ तुसी सारे राजी खुशी हो, तंदुरुस्त हो, और परमात्मा तुहाडे ते हमेशा मेहर भरिया हथ रखे, मेरी सारियां दुआवां तुहाडे नाल ने। सो किदां दा लग्गिया तुहानू फिर मेरी भाभी जी दा प्यारा जिहा मैसेज? बहुत बहुत सोहना मैसेज सी। सुपरस्टार नूं सीजन 2 दियां दोबारा जी पंजाबी ते रौनकां लग गईआं ने, ते हुण राउंड दा नाम भी है रौनक मेला। म्यूजिकल फैमिली है, रौनकां लगदियां रहणियां चाहीदियां ने, सो इसी करके मैं गेम लैके आई हां रौनक मेला। ते दो टीम्स बन चुकियां ने, दीपा जी वर्सिज रुक्स जी। सो ग्लासिस पे है तुहाडे सामने ते कुछ बलून्स पे है। गेम दे रूल्स इस तरह ने कि तुसी वारी वारी सिर टीम मैंबर्स आओगे, कॉम्पिटिशन होएगा, एक एक गुब्बारा लाओगे, उसनों गिलास दे विच रख के फुलाओगे, गिलास चुकिया जाएगा, दूसरे गिलास दे विच उस गिलास नूं रख के गुब्बारे च हवा कर दोगे, गिलास दा ढेर लग जाएगा। सो इदां ही तुसी ग्लासिस दे ढेर लगांदे जाना है बलून दा इस्तेमाल करके, पर दूसरा हथ नहीं यूज करना। तुसी टीम मैंबर्स एक दूजे की मदद कर सकते हो। रूल सिंपल है, समझ आ गया? बलून लै लो अपने हथा च। रेडी, 1 2 3। बाकी टीम मैंबर्स चेयर अप करो अपने अपने टीम मैंबर्स नूं, ते ध्यान रखो कि टीम मैंबर सीटिंग ना करन। की लगता है कौन जीतेगा? ए हुंदा सौरा साहब दा प्यार, सासु मां दा प्यार, एंटी टीम। ग्लासेस नेड़े कर दो अपने टीम मेंबर्स दे, ग्लासेस नेड़े कर दो। मैं लगता है क्लियर विनर रुक्स जी होने वाले ने, पर बाजी कदे भी पलट सकती है। मैं लगता है रुक्स जी ने जो गुब्बारा लिया बहुत वधिया मिल गया उन्होंने। बिलकुल 3 ग्लास लेके कुछ भी हो सकता है, कुछ भी हो सकता है। दीपा जी पहली हार मान गए ने। लो जी, सो क्लियर विनर ने रुक जी। सो अगे टीम मेंबर्स आ जाओ फिर। चलो फिर मम्मी दूसरा हाथ, दूसरा हाथ नहीं यूज करना, तुसी चीटिंग कर रहे हो। अंकल जी हाथ यूज कर रहे हो, तुसी हाथ यूज कर रहे हो। नो, चीटिंग, हाथ नहीं यूज करना। मैं लग रहा है कि क्लियर विनर इस बार भी जेंट्स होने वाले हैं। हवा दे।
क्योंकि आंटी ने पहले ही हार मान ली। तो अगले टीम मेंबर्स आ जाओ। ए थोड़ी कांटे दी टक्कर लग रही है मेनू। मेरे तो ना नेड़े करने तोड़े। जल्दी जल्दी जल्दी। कुछ भी हो सकता है। चलो चलो चलो। चलो चलो चलो। कुछ भी हो सकता है अजय भी। नहीं कुछ भी हो सकता है दीपा जी। सारे ग्लासेस चोरी हो रहे हैं। दीपा जी की जी लाज है रख ली है। तुसी क्लीन स्वीप इस टीम नू नहीं होन दिता है। एक चोरी करके पर फिर भी तुसी कांटे की टक्कर दिती है ना नू। लेकिन जेंट्स की टीम जी है रौनक मेरा राउंड जीत गई है। अच्छा दीपा जी निक्के हुंदे किताबा दे विच असीं पोइम्स भी बहुत पढ़ते हैं। एक होर चीज हुंदी है जो सानूं बड़ी इंटरेस्टिंग लगती है, खास तौर ते जदों बच्चे हुंदे आ असीं ते ओह चीज सानूं इन्नी ज्यादा मजेदार लगती है। दादी नानी ओह चीजां सानूं सुनदी हुंदी है बुझारतां। मेरे कोल भी है तुहाडे कोल बुझारतां यानी कि बातां। मैं तुहानूं बुझारत पुछूंगी, तुसीं जिन्ने ओह बुझारत बुझ ली अपना हथ खड़ा करना है ते आंसर देना है वन बाय वन। जिहड़ा आंसर सही होएगा ओह जितेगा, सिंपल। सो मेरी पहली बुझारत है जी, निक्की जी कुड़ी लै परांदा तुरी। उन्हां ने देख लो हथ खड़ा कर लिया, एकदम क्लिक नहीं कर रही है। पता नहीं मेरा भी सही है या नहीं। चलो तो पर पतंग गलत। मे बी छल्ली। बोलना बहुत जरूरी है। रेडी? खड़े खड़ोते चुप चुपीते, खड़का खड़के खड़ावा पाके। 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 कलाकारां दा परिवार होवे, म्यूजिक दी गल हो रही होवे ते गाने ना होण, एदां नहीं हो सकदा ना। तो अगला ग्राउंड है जी अंताक्षरी। तो दो टीम साढ़े को आ गई ने, एक हैगी है जी रुक्स जी की टीम यानी कि जेंट्स जी की टीम है सारी, तो दूसरी हैगी है दीपा जी की टीम यानी कि लेडीज की टीम। सो देखना है कि अंताक्षरी का जो राउंड है जेंट्स जीतते ने या लेडीज। ऑब्वियसली असी जीतते ने। वैसे सिंगर्स दोनों उधर बैठे ने। मैं भी है सिंगर छुपे अंताक्षरी के रूल्स में तुहानू समझा देनी आ। मैं तुहानू कुछ गाणियां दे क्लूज दूंगी जिन्हां दे लिरिक्स थोड़े उल्टे फुल्टे करके अरेंज किते होणगे। सो मैं ओह लिरिक्स दे हिंट्स तुहानू दूंगी, तुसीं लिरिक्स तों गाना पहचानना है ते जिहड़ी टीम पहले गाना पहचानेगी ओह हथ खड़ा करेगी ते उहनूं चांस मिलेगा गाना गाउण दा। ठीक है जी। सो मेरा पहला हिंट है सम्मी उठ वारी। केड़ा गाना है इह?
मैं बारी मेरी समीए लदड़े जान दे ऊटनी समीए ऊटा ने गण चलिया नी समीए मेरी बार मैं बारी मेरी समीए बहुत खूब बहुत खूब। सो मेरा अगला क्लू है जी, पटोला काला मित्रा। काला सूट काला तिल मुखेत जचदा नजर न लगे तेनू बचा के बिल रखदा गोरी बीनी विच बने चनके मित्रा दी जान ते बने जदो निकले पटोला बनके मित्रा दी जान ते बने। सो अगला क्लू है जी, पंजाब मूली मंजा। अपना पंजाब होवे घर दी शराब होवे मूली नाल गंदा होवे बाण वाला मंजा होवे ओ मंजे उत्ते बैठा जट बनिया नवाब होवे अपना पंजाब होवे घर दी शराब होवे अपना पंजाब। सो टू एंड वन। सो अगला क्लू है जी, इश्क तारे तड़पावे। तारे गिन गिन याच तेरी मिलता जागा राता नूं रुक न पावा अखियां विचों गाउंदियां बरसाता नूं तारे गिन गिन याच तेरी मिलता जागा राता नूं रुक न पावा अखियां विचों गाउंदियां बरसाता नूं ओ हो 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 ओ हो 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 ओ हो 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 ओ हो इश्क तेरा तड़पावे ओ हो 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 ओ हो इश्क तेरा तड़पावे। तू कर लयकी मेनू प्यारिये बस तेरे ना हांजी तेरे ना बख ना करी तू ही मेरी दुनिया जहान वे तेरे बाजो कौन है मेरा है देखा तेनू नित सुबह शाम वे ताही खिड़दा है मेरा चेहरा हाय ओ मेरी जान ना हो परेशान ना तेरे मेरा असर ना नहीं है शायद तेरी खैर हो बेचारो पैशाला और कुछ मांगता नहीं। बहुत खूब। सो अगला क्लू है जी, सौन कोठे छत। सौन दी चढ़ी भी लगी सौन दी चढ़ी मैं भी खड़ा कोठे तू भी छत ते चढ़ी मेरे दिल विच आए ख्याल के नचने नू जी करदा अंताक्षरी का कंप्लीट होंदा है ते 4-2। सो तुसी जित गए जी अंताक्षरी राउंड इस करके तुहाडे कोल मेरे लिए ना एक प्यारा जिहा गिफ्ट है ते मैं दे दा तुहानू बिलकुल तो तुहानू मिलदा दीपा जी वेलबींग न्यूट्रिशन वालों एक प्यारा जा गिफ्ट है। पर वेलबींग न्यूट्रिशन एक स्मार्ट न्यूट्रिशन ब्रांड है जो कि नवे अते नवीनता भरे ढंग नाल तुहाडे शरीर नू लोड़िंदा पोषण दिंदा है। इस दा स्किन फ्यूल प्रोडक्ट नमी नू भरन ते मुहासिया नाल लड़न विच मदद करदा है। इस दे नाल नाल स्किन नू चमकदार बना के एंटी एजिंग बेनिफिट्स भी प्रोवाइड करदा है। क्योंकि तुसी सुपरस्टार नू सीजन 2 दे पहले सुपरस्टार नू मेरे कोल तुहाडे वास्ते एक होर चीज है ओ भी दे दो तुहानू ओके तुहानू सरप्राइजेस बहुत पसंद है ना सो सरप्राइज आई एक होर तुहाडे वास्ते मेरे कोल है जी तुहाडे वास्ते प्यारी जी फुलकारी
ਜਿਹੜੀ ਮੈਨੂੰ ਯਕੀਨ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਬਹੁਤ ਜੱਚੇਗੀ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਨਾ ਆਪੇ ਦਿੰਨੀ ਆ। ਥੈਂਕ ਯੂ ਸੋ ਮਚ। ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਲੱਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਿਲ ਕੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਸੁਪਰ ਸਟਾਰ ਨੂੰ ਸੀਜ਼ਨ 2 ਦੇ ਪਹਿਲੇ ਸੁਪਰ ਸਟਾਰ ਨੂੰ ਬਣਿਓ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਮੁਬਾਰਕਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਤੇ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਲੱਗ ਰਿਹਾ? ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ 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 ਅੱਛਾ ਲੱਗ ਰਿਹਾ। ਸਾਡੀ ਸਾਰੀ ਫੈਮਿਲੀ ਤੁਹਾਡੇ ਸ਼ੋਅ ਦੀ ਫੈਨ ਹੈ ਤੇ ਮੈਨੂੰ ਆਪ ਨੂੰ ਇਸ ਸ਼ੋਅ ਤੇ ਆਉਣ ਦਾ ਮੌਕਾ ਮਿਲਿਆ। ਮੈਂ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੀ ਹਾਂ ਸੁਪਰ ਸਟਾਰ 9 ਦਾ ਤੇ ਜ਼ੀ ਪੰਜਾਬੀ ਦਾ ਮੈਨੂੰ ਇਸ ਸ਼ੋਅ ਤੇ ਬੁਲਾਉਣ ਲਈ। ਸੋ ਇਹ ਸੀ ਜੀ ਮੇਰਾ ਸੁਪਰ ਸਟਾਰ 9 ਸੀਜ਼ਨ 2 ਦੀ ਪਹਿਲੀ ਸੁਪਰ ਸਟਾਰ 9 ਦੀਪਾ। ਸਾਰੇ ਨੂੰਆਂ ਸੁਪਰ ਸਟਾਰ ਨੂੰਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਵਾਕਈ, ਚਾਹੇ ਉਹ ਇੱਕ ਹਾਊਸ ਵਾਈਫ ਹੋਵੇ ਚਾਹੇ ਉਹ ਇੱਕ ਵਰਕਿੰਗ ਵੂਮੈਨ ਹੋਵੇ। ਜਿਹੜੀ ਵੀ ਦੋ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਨੂੰ ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖਦੀ ਹੈ, ਆਪਣਾ ਪੇਕਾ ਪਰਿਵਾਰ ਤੇ ਸਹੁਰਾ ਪਰਿਵਾਰ ਤੇ ਸਾਰੇ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਨੂੰ ਸੰਜੋ ਕੇ ਰੱਖਦੀ ਹੈ, ਉਹ ਵਾਕਈ 'ਚ ਹੁੰਦੀ ਹੈ ਸੁਪਰ ਸਟਾਰ 9। ਆਉਣ ਵਾਲੇ ਐਪੀਸੋਡਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਦਾਂ ਹੀ ਮਿਲਦੇ ਰਹਾਂਗੇ ਪੰਜਾਬ ਦੀਆਂ ਸਾਰੀ ਸੁਪਰ ਸਟਾਰ ਨੂੰਹਾਂ ਨੂੰ। ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਸੁਪਰ ਸਟਾਰ 9 ਸੀਜ਼ਨ 2। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ।